सड़क निर्माण कराए बर पूर्व विधानसभा अध्यक्ष और क्षेत्र के विधायक धरमलाल कौशिक द्वारा 30 करोड़ 51 लाख रुपए पास कराए गए हे। लेकिन अभी तक एक बड़े सवाल हरे कि अभी तक जो है निर्माण प्रक्रिया ला लेके कोई बिग अपडेट, कोई नया अपडेट काबर नहीं आए हे। ए क्षेत्र से गुजरने वाला हर एक व्यक्ति ला इंतजार है कि सड़क हर कब बनही, कैसे बनही और कब से जो है बनना शुरू होही। तो ये क्षेत्र के विधायक धरमलाल कौशिक तिर चकरभाठा में गोठिया रहेन, बतिया रहेन, तो मन बता रहिस हे कि बरसात में सड़क तो नहीं बने, लेकिन जैसे ही बरसात खत्म होथे सड़क के काम शुरू हो। बहुत ज्यादा गिरत हे, हपटत हे, सड़क कब तक बनही, का हे? बरसात का समय है, बरसात में सड़क नहीं बनेगा। ये सड़क जब बरसात हमारा खत्म हो जाएगा, उसका डीपीआर वगैरह सब बना लिए हैं, टेंडर भी उसका प्रक्रिया हो गया है, अब उसके पैसा भी स्वीकृत है। अभी तक सड़क बने बर, अभी तक काहे बने शुरू नहीं होए, एक बड़े विषय हरे, अभी तक काबर शुरू नहीं होए। कई झिन के गाड़ी टूटत हे, कई झिन के शरीर के हड्डी टूटत हे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं ज्ञानेश्वर साहू, आप मन देखत हव पब्लिक न्यूज। अभी हमन नगपुरा से झाल तक के सड़क ला लेके आप मन तिर बात करने वाला हन, जो कि आप ला बता देना चाहत हूँ कि नगपुरा से झाल तक सड़क निर्माण कराए बर पूर्व विधानसभा अध्यक्ष और क्षेत्र के विधायक धरमलाल कौशिक द्वारा 30 करोड़ 51 लाख रुपए पास कराए गए हे। लेकिन अभी तक एक बड़े सवाल हरे कि अभी तक जो है निर्माण प्रक्रिया ला लेके कोई बिग अपडेट, कोई नया अपडेट काबर नहीं आए हे। ए क्षेत्र से गुजरने वाला हर एक व्यक्ति ला इंतजार है कि सड़क हर कब बनही, कैसे बनही और कब से जो है बनना शुरू होही। एला लेके अभी तक के कोई नया अपडेट नहीं आए। जो कि बता देना चाहत हूँ कि 8-9 अगस्त के हमन पूर्व विधानसभा अध्यक्ष और क्षेत्र के विधायक धरमलाल कौशिक तिर चकरभाठा में गोठिया रहेन, बतिया रहेन, तो मन बता रहिस हे कि बरसात में सड़क तो नहीं बने, लेकिन जैसे ही बरसात खत्म होथे सड़क के काम शुरू हो जाही कहिके उमन बता रहिस हे, जेकर वीडियो आप मन देख सकत हव। लेकिन अभी तक सड़क बने बर, अभी तक काहे बने शुरू नहीं होए, एक बड़े विषय हरे, अभी तक काबर शुरू नहीं होए, काबर आप ला बता देना चाहत हूँ। आप मन भी ये सड़क से गुजरे हो तो देखे हो, बहुत ज्यादा बदहाल स्थिति है। लोगन मन रोज गिरत हे, हपटत हे, कई झिन के गाड़ी टूटत हे, कई झिन के शरीर के हड्डी टूटत हे। तो ये एक बड़े मुद्दा हरे, बड़े समस्या हरे, सड़क ला जल्दी से जल्दी बनाना चाहिए। यहाँ पास में ही कई ठो बड़े-बड़े गड्ढा है, जेमा रोज कई आदमी गिर के घायल होथे, कई आदमी नहीं, कई दर्जन आदमी गिरथे एक के जगह में, हम खुद देखथन। तो ये बड़े विषय हरे, बड़े समस्या हरे, सड़क ला जल्दी बनाना चाहिए। और आप मन ला ये भी बता देना चाहत हूँ कि ये जो बड़े-बड़े गड्ढा है, ओमन ला रिपेयरिंग भी नहीं कराए गए है। मैं खुद पीडब्ल्यूडी के कई झिन अधिकारी ला बोले हूँ, लेकिन करवात हूँ, करवात हूँ कहिथे, लेकिन नहीं करवाए हे। कलेक्टर महोदय ला भी अवगत करा रहे हूँ, लेकिन ओमन भी ध्यान नहीं देवत हे। काबर नहीं देवत हे, ये भी एक बड़े मुद्दा हरे। काबर का विधायक ह मना करे हे कि ओमा कुछ नहीं डालना है कहिके? हाँ, ये हो सकत हे कि सड़क बनने ज्यादा, वो सड़क में खर्चा नहीं करना है ज्यादा, वो सड़क में जो है मरम्मत नहीं करना है, ये हो सकथे। लेकिन ऐसे थोड़ी कि, मतलब ऐसे थोड़ी अब सड़क बनना है, ओखर मतलब जनता ह गिरय, हपटय, मरय, कुछ होय, ऐसे थोड़ी होथे। तो ओला बिल्कुल मरम्मत करना रहिस हे। बरसात तो पूरा निकल गए, लेकिन बरसात के बाद अभी भी वो गड्ढा में पानी भरे भरे हवय। और गड्ढा में पानी काबर भरे, इहू ल बता देना चाहत हूँ। गांव-गांव में पाइपलाइन भरे रहिथे, एक जनता अउ गांव वाला मन के भी एक बड़े समस्या हरे। काबर पाइप फूटे तो ओला जनता ल बनाना चाहिए, वो घर वाला मन ला बनाना चाहिए, जो पाइप के मालिक हरे ओला बनाना चाहिए, ताकि सड़क में पानी मत भरे रहे। अभी आप मन पूरा नगपुरा से लेके झाल तक के रोड में जाहू तो इतना बदहाल सड़क हवय, जेमा लोगन मन अभी भी गिरत हे, अभी भी हपटत हे, बड़े समस्या हरे। तो ये सड़क अब काबर नहीं बनत हे, एक बड़े मुद्दा तो है ही है। आप मन का कहिहू, सड़क निर्माण नहीं होथे लेके कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर बताहू। और कब तक ये सड़क निर्माण प्रक्रिया शुरू हो सकत हे, येला भी यदि आप ला अपडेट है, आप ला पता है तो बताहू। हमन कल पूर्व विधानसभा अध्यक्ष धरमलाल कौशिक ला भी हमन कॉल करेन ये सड़क के संबंध में गोठियाए बर, पूछताछ करे बर कि कब तक सड़क के प्रक्रिया शुरू होही, कब तक भूमि पूजन होही और कब तक जो है ये सड़क निर्माण कार्य शुरू होही और कब तक ये सड़क के निर्माण प्रक्रिया पूरा हो जाही। ये सब विषय में बात करे बर कल लगा रहे हैं, लेकिन विधायक जी द्वारा कॉल के रिस्पांस नहीं दिए है, हमर फोन ला नहीं उठाइस हवय, ना ही बैक करे है। आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये सड़क में रोज कई हजार, कई सैकड़ा यहाँ से जो लोगन मन गुजरथे, आवागमन करथे, क्षेत्र के मुख्य मार्ग सड़क हरे। ये म ले बस भी चलथे रायपुर बर, बलौदा बाजार बर दो ठिन बस आवागमन करथे रोज, अउ बड़े-बड़े वाहन भी चलत रहिस, लेकिन अभी कुछ वाहन अभी सड़क के वजह से कम होए हवय। आप मन ला ये भी बता देथव कि ये एनएच नेशनल हाईवे से जुड़े हुए रोड हरे, जेकर वजह से टोल टैक्स बचाए बर भी कई ठो ट्रक, बड़े-बड़े कंटेनर, कई ठो बड़े-बड़े ट्रक हाईवा आत रहिथे, तो एखर में भी रोक लगाना चाहिए। चाहिए, काबर बड़े बड़े हाईवा आथे तो कतको अच्छा सड़क रहे टूटी जाथे, लेकिन ये सड़क निर्माण हर जो होही ऐसे कहिके विधायक जी द्वारा तो कहे गए हे। और 30 करोड़ 51 लाख रुपए के लागत से जो निर्माण प्रक्रिया है ये संपन्न होही ऐसे कहिके कहिस हे। लेकिन ये सड़क कब तक बनही, एक बड़े मुद्दा तो है ही है। सड़क हर अभी नहीं बने तो कम से कम जो बड़े बड़े गड्ढा है ओमन ला कम से कम पटवा देतिस, ताकि जनता मन ओमा गिरतिस हपटतिस मत, जनता मन के हड्डी मन ह मत टूटतिस, अउ आए जाए में ओमन ला कम से कम राहत मिलतिस। तो कहाँ ओमन पटवात हे, बड़े बड़े गड्ढा अभी भी है ही है, पूरा पानी भरे हे। ओही म ले जो स्कूली छात्र छात्रा है वो मन ह आवागमन करथे, गुजरथे, ओमा टीचर मन भी आथे। टीचर ह कलेच कड़ार म गिर गे रिहिस हे, बाजार बैठथे तेनेच मेरा। तो ये पूरा एक बड़े समस्या हरे। विधायक जी यदि वीडियो ल देखत हे तो मैं विनती करहूँ, निवेदन करहूँ कि जल्दी से जल्दी ये सड़क के निर्माण प्रक्रिया ला शुरू करो, काबर ये एक बड़े मुद्दा हरे अउ जनता मन काफी संख्या में एती बर ले आवागमन करथे। अउ जतका जल्दी सड़क बनही ओतके जल्दी जनता मन ला राहत मिलही, राहत के सांस लिही। हर कोई के मन म सवाल चलत हे कि सड़क हर कब तक बनही। हर कोई एक दूसरे से चर्चा करत हे कि सड़क कब बनही। हर कोई एक दूसरे तीर पूछत हे कि सड़क कब बनही। तो कई झिन जो विधायक जी के खास आदमी हो, मन हर भी कुछ कुछ कहि देथे कि सड़क ऐसे बनही, वैसे बनही, टेंडर हो गे, नपाई जोखाई चलत हे। तो बिल्कुल अफवाह नहीं फैलाना है, जो वास्तविक रूप से वही ला आप मन भी बताओ, आप मन ला भी बोलना चाहत हूँ। यदि तुमन हमर चैनल में नया हा तो चैनल ला सब्सक्राइब करहा, काबर तुमन हमर चैनल ला सब्सक्राइब करथा तो हमर अउ हमर पूरा टीम के हौसला ह बढ़थे आगे, अउ कुछ नया करे के जुनून बढ़थे। तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करके शेयर जरूर करहा। सड़क कब तक बन सकत है, आप मन भी कमेंट करके जरूर बताहा। कौन कौन ये सड़क में गिरे, ये भी कमेंट करके बताहा कि का परिस्थिति में का वजह से गिरे हे। तो बिल्कुल अउ नया खबर में मिलबो, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।